अस्सलाम वालेकुम दोस्तों आज गो अकिस नईस फिशिंग स्पॉट्स पे फिशिंग करने खतर वह सोन नाव गो नाव मज वनी रटो प्रान गाड़ बे वंदस मज रटान वह नाव लकट नाव अथ मज खसो ये पन नफर ये करान बिस्लाय बेहान मगर गोन शौक तो गो पोज मगर गोन गई ठीक अच्छा द्राय पन्नस वंद फिशिंग स्पॉट्स कुन बिस्लाय तो स्पॉट क्या वाटर लेवल कम मगर फिर भी मज़ वंदस मज रच वारिया गाड़ जनवरी फरवरी मज ये दरियावस गो मोन यार बड़ी आमिर ज़बरदस्त असल नफर यह हमेशा हेल्प करान यह कौन ये नाव हाँ कत बेहान ये हाय जबरदस्त स्पॉट है हुत नश ना बेहान हुत वी नश क्या बेठी तो ये वोत पन स्पॉट्स पे ये बेहान जबरदस्त स्पॉट गो स्पॉट ये गई गाड़ गॉड नाइस स्पॉट गई गाड़ नाइस फिशिंग स्पॉट्स पे आज बे वुच रटिस अमिस येड़ फस अमिस फस येड़ बरी ये हनी द पे फीड गाड़ा फंसी गाड़ा फंसी गाड़ा फंसी गाड़ा फंसी गाड़ा फंसी गाड़ा फंसी येड़ फंसा रचे लकट गाड़ त्रावान यल ना
यह गो अजुक शिकार शुक्र खुदायस कुन नयिस फिशिंग स्पॉट्स पे गई अज गाड़